बोल गुरु नानक देव की जय। साईं लहरा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्मा की जय। गुरु जी प्यारी साथ संगत सभी के ओम शांति। ओम शांति। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। वाह सत्संग में बाबा रंग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। सत्संग आइन के लारा। सत्संग आइन के लारा। अजामिल है धन का वारा। अजामिल है धन का वारा। व्याधि रखत जार बाबा सत्संग में। व्याधि रखत जार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। वाह सत्संग में बाबा रंग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। पाप अंदर जाजे को लाए। पाप अंदर जाजे को लाए। एकदम तेरे अच्छे सुखाए। एकदम तेरे अच्छे सुखाए। पिया दिया खबर द्वार बाबा सत्संग में। पिया दिया खबर द्वार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। वाह सत्संग में बाबा रंग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। जोई आयो सोई तरन। जोई आयो सोई तरन। कूड़ कपट मां कुछ न वरन। कूड़ कपट मां कुछ न वरन। घड़ी पलक सार बाबा सत्संग में। घड़ी पलक सार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। वाह सत्संग में बाबा रंग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। ओम नाम जी बेड़ी आए। ओम नाम जी बेड़ी आए। सब कहीं बेटी पार पहुँचाए। सब कहीं बेटी पार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। वाह सत्संग में बाबा रंग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। हलिया चोर कवार बाबा सत्संग में। तार व कुकड़ी समार। ऐ
राजकोट शहर ते दया जुदारिया, चित्तौड़ शहर ते दया जुदारिया। सतगुरु रहना राम कंदव जयकार, बाबा सत्संग में साईं लाला रा कंदव जयकार, बाबा सत्संग में बाबा इन रंग में, वाह सत्संग में बाबा इन रंग में। हली अचो एक बार बाबा सत्संग में, हली अचो एक बार बाबा सत्संग में। ओम शांति कर। सत्संग एडो वडो आचार्य, हली अचो हिक बार बाबा सत्संग में। इहो भजन साईं लाला राज ॻाईंदा हुआ, ॿुधल हूंदो सभिनी जो। सत्संग आहिनि केरी तारिया, अजामेल ऐं गनका वारा। अजामेल हिकु वॾो पापी हुई, कॾहिं भॻवान जो नालो खयो ई कोन हुई। राम नाम छा थींदो आहे उहा कुझु हिनखे ख़बर ई कोन हूंदी। हिकिड़े ॾींहुं नारद मुनि पियो अचे। अजामेल ॾिठई त हे त ॾाढो भई घोर पाप पियो थो करे, ऐं राम जो नालो त कॾहिं हिन जो खयनि ई कान्हे। नारद मुनि घणेई सम्झायसि, त संत त सम्झाईंदा आहिनि न, पर हिन जो कॾहिं भॻवानु छा थींदो आहे हिनखे कुझु ख़बर ई कोन हुई। राम छा थींदो आहे, सत्संग छा थींदो आहे, संत छा थींदा आहिनि, त हिनखे काई ॻाल्हि सम्झ में अचे न पई। नारद मुनि तो वीचार करे हाणे हिनखे कीअं सम्झायां। घणेई चएसि पियो राम नाम चओ, सिमरन कर, हे सम्झे ई न पियो। नारद मुनिअ चईसि भला हिन जी ज़ाल तॾहिं प्रेग्नेंट, चईसि हाणे तोखे जेको पुट ॼमई न हुनजो नालो नारायण रखिजांइ। नारायण भॻवान जो नालो न। चईसि भले, कुदरती हिनखे पुट ॼाओ, हिन नारायण नालो रखियो। नारायण जेको नंढो नंढो पुट नारायण जो नालो रखीसि त हिन जो कुदरती हिन में मोह ॾाढो हो। सॼो ॾींहुं पियो सॾु कंदो हुअसि नारायण नारायण नारायण। पछाड़ीअ इहो बीमार थियो त पंहिंजे पुट खे घड़ीअ घड़ीअ सॾु पियो करे, हू बि शेवा करेसि पियो। ॾींहं में अलाए घणा दफ़ा नारायण सॾु पियो करेसि, नारायण नारायण नारायण। जेॾी महिल हिन जो साह निकितो नी तेॾी महिल बि नारायण खे सॾु पियो करे, त सिधो वियो सुर्ग में। खाली पुट जे नाले वठण सां, नारायण भई भॻवान जो नालो आहे, इन करे त असां भॻवान जो नालो डायरेक्ट खणंदासीं त असां किथे पहुची वेंदासीं। असां त सुर्ग खां बि मथे पहुची वेंदासीं, माना मोक्ष मिली वेंदो असांखे। सुर्ग में थोड़ी कुछ हूंदो आहे,
स्वर्ग में न को संगत हुजे, न को सत्संग हुजन, न को संत हुजन। उते हूंदा आहिनि बसि नाच गाना ऐश अशरत। स्वर्ग में इहे हूंदा आहिनि सुखनि जा सामान ॿाहिरियां। संतनि खे स्वर्ग असुली न वणंदो अथव, छो जो उते सत्संग न हूंदो आहे। ऐं संतनि जी खोराक थींदी आहे सत्संग। राति साईं जन सत्संग कयो, उहो कंहिं ॿुधो। बसि इहे ई 20-25 जेके राजकोट वारा वेठा हुआसीं, ॿियो कंहिं ॿुधो कान। निज सत्संग कंदा आहिनि, जेको निज ज्ञान चइबो आहे न, संत उहो सत्संग कंदा। सभु संत, ईअं नथी चवां हे राजकोट जा आहिनि तॾहिं, पर संत सभु जेको सत्संग ॿुधाईंदा आहिनि न, उन में निज ज्ञान हूंदो आहे। ऐं भगत त खिल मस्ती नचण ॻाइण, पर अॼुकल्ह उहो बि ज़रूरी आहे, कन रस। न त असां जहिड़ा मूर्ख माण्हू वेही न सघंदासीं सत्संग में। ख़ाली ज्ञान ॿुधाइनि न संत, त असां वेही न सघूं। त उहो बि थोरो ज़रूरी आहे, कन रस खपे अॼुकल्ह। त उहे भगत कंदा आहिनि, बाक़ी सत्संग त संत ई ॿुधाए सघंदा आहिनि। सभु सत्संग न ॿुधाए सघंदा आहिनि। पर सत्संग में जेको भाव सां अचे, श्रद्धा सां जेको अचे, अॼु अम्मा जी तारीख़ है, कोड़ीनार वारा अम्मा चवंदा आहिनि जंहिंजी तारीख़ मल्हाईंदा आहिनि न, त उहे संत अची वेंदा अथव। जंहिंजे घर थींदी आहे न, हुनजे घर सुबुह खां वठी अची वेहंदा आहिनि सॼो ॾींहुं। ऐं सत्संग में त ख़ासि ईंदा ई आहिनि, कंदा ई उहे पाण अची सत्संग। पछाड़ीअ में जॾहिं असां वटि राजकोट रहिया न 3 महीना, शरीर करके बीमार हुआ। ऐं संत पछाड़ीअ में छो बीमार थींदा आहिनि ख़बर अथव? लॻभॻि सभु संत बीमार थींदा आहिनि, पर उहो उन करे त असां जहिड़ा सिख जेके आहिनि न, उन्हनि जी परीक्षा वठी सघनि। त असां किथे बीठल आहियूं। ऐं शेवा जेको कंदो, उन्हनि जो बाग ठाहिण लाइ, शेवा सां बाग ठहंदो आहे न। त इन करे संत बीमार पवंदा आहिनि। कहिड़ा बि संत ॾिसंदव, साईं लालाराज ॾिठासीं, माता जन ॾिठासीं, अम्मा दादी जन। त जिन शेव्या तिन पाया मान। दादी जन जे भॼन में ठहियल आहे, शेवादारनि जी कहिड़ी कयां मां वॾाई, आसीस संतनि जी थींदी सदाई। त जंहिं जंहिं शेवा कई हूंदी, उन्हनि खे आसीसां त कनि था न, अञा ताईं बि कनि था, ईअं सम्झो। ऐं संत त अमर आहिनि, वेंदा कोन्हनि। अमर संत आहिनि, विया सेन आहिनि। आहे शक्ति तिन जी, जुगा जुग आहिनि। ॿुझो था ॻाल्हाइनि, हू ॿुझ में ॻाल्हाईंदा आहिनि। अञा ताईं बि असांखे कोई बि कमु हुजे ऐं संतनि खे चऊं, प्रार्थना ख़ाली कयूं असां भाव सां, ऐं उहो कमु न थिए, इहो कॾहिं थींदो ई कोन्हे। थियनि था न सभिनी जा कम। पाण जेको चई विया आहिनि भई देह में 16 आना ऐं देह खां पोइ 17 आना, त उहे वाकई 17 आना कम सभिनी जा थींदा हूंदा, पर असां अहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते न ध्यानु नथा ॾियूं। अम्मा खे जॾहिं हॉस्पिटल मां वठी आयासीं न,
त मूंखे चवनि था त सली हाणे मोकल ॾे त मां वञा। मां इलाही दफ़ा इहा ॻाल्हि ॿुधाई आहे, पर हिते त नयूं नयूं घणेई हूंदियूं। त मां चयोमांनि त मोकल ईअं कीअं ॾींदासीं, हेॾा ॿार अथव तव्हांजा, सभिनी जा कम अध में पिया आहिनि, त उहे केरु कंदो? त ॿुढी ईअं निहारे निहारे ऐं चवनि था तूं सम्झे थी त पोइ कम न थींदा? मां जवाबु न पई ॾेई सघां, त मुंहिंजो हथ में खणी ऐं चवनि था त हींअर 16 कम था थियनि त पोइ 17 कम थींदव। पर तेॾी महिल जेका सूरत हुअनि न, भलभलो माण्हू बीह न सघे, एॾो अखियुनि में तेज हुअनि तेॾी महिल, त उहे हींअर 17 कम सभिनी जा कनि पिया था। हिते घणा साल थिया आहिनि चित्तौड़ में मेलो लॻे थो? न 65 खां मथे थिया अथई। हा 65 खां मथे थिया। त गादीअ ते त कोई वेठल कान्हे, इहा सभिनी खे ख़बर आहे। पोइ बि छो हर साल संगत सवाई थी अचे। माना संत आहिनि, इहा त पक थी वई त संत आहिनि। आहे सॼण मुंहिंजो आहे, मां कीअं चवां मुंहिंजो न आहे। इहे सभिनी खे अनुभव थींदा हूंदव नंढा नंढा। ऐं भाव वारनि जा त कम कंदा ई आहिनि। जीअं मां उन ॾींहुं ॿुधायोमांव त हिकु राजा शंकर भॻवान जो भॻत हो पक्को, ॾाढी शंकर भॻवान जी पूॼा कंदो हो। हिकिड़े ॾींहुं राजा खे मन में थियो त हे जेको शंकर भॻवान जो हौद आहे सॼो, उहो जेकर मां खीर सां भरियां, हाणे उहो हौदो ॾाढो वॾो। राजा शहर में ढंढोरो फेरायो त खीर वारा जेके बि ग्वाल हुजनि, केर बि खीर न को विकिणे न को घर में ॿारनि खे पीआरे, सभु खीर जीअं गायूं ॾियनि हेॾे खणी अचिजो। ऐं राजा जो हुकुम त कोई टारे न सघे, सभु खणी आया खीर, वञनि पिया हुन हौद में विझंदा, पर हौद भरिजे ई न। पछाड़ीअ में हिकु ॿुढी माई आई, हेॾड़ी लोटी वस हथ में खीर जी भरियल, उहा हौद में विधई, विझी ऐं हीअ त हली वई, हौद सॼो भरिजी वियो। माण्हू ॾिसी वाइड़ा थी विया, हू चवनि पिया एॾो खीर विधो आहे त हौद न पियो भरिजे, हिन हेतिरी लोटी विधी त हौद भरिजी वियो। राजा खे चवाए मोकिलियनि। राजा वरी ॿिए सूमर ते वरी ऐलान कयो त वरी अॼु बि सभु खीर खणी अचिजो। वरी सभु खणी आया खीर, वरी हुन हौद में विधनि, तॾहिं बि हौद भरिजे न। वरी उहा साॻी माई आई ॿुढी, उहा ई लोटी खणी, जीअं हुन लोटी विधी त हौद भरिजी वियो। वरी राजा खे माण्हू मोकिलियनि। राजा तो चए हाणे इहा माई मूंखे ॾिसणी आहे त इहा माई करे छा थी, कहिड़ो जादू अथसि। टे सूमर ते हिन ऐलान करायो त वरी अॼु खीर सभु खणी अचिजो। हिनखे पक हुई उहा ॿुढी माई बि वरी ईंदी। वरी सभु खणी आया खीर, हौद में विधनि पर हौद भरिजे न। वरी उहा ई माई आई, जीअं लोटी विधई त हौद भरिजी वियो।
हीअ जो ॿाहिरि निकिती त राजा ॾिनी पुठियां पुठियां वियो, चए पियो अॼु त हिन माईअ खे मां पकड़ींदुमि। त आख़िर छा थी करे जादू मंत्र अथसि, छा अथसि हुनखे। थोरो अॻिते वई न त न ॿुढी माईअ जो हथु पकड़ी राजा। उहा माई ॾके पई, चएसि पई मां कहिड़ी भुल कई आहे, माफ़ कर। चईसि तूं पहिरियों इहो ॿुधाए त तोखे कहिड़ो जादू मंत्र अथई या छा अथई, मेली विद्या अथई कुझु। हेॾो खीर त हौद में विझूं सॼे शहर जो त हौद भरिजे नथो, तूं एतिरी लोटी थी खाली विझे त हौद भरिजी थो वञे, त तूं करे छा थी। त उहा माई चएसि थी मां जादू मंत्र कुझु कोन ॼाणंदी आहियां, न को मां कंदी आहियां। तूं जेको सभिनी खे भई चए थो त खीर घर में को तुर्ब वापरजो न, ॿारनि खे बि न प्यारजो, वछड़नि खे बि न प्यारजो, गायूं जीअं खीर ॾियनव तीअं सभु एॾे खणी अचिजो, न त ॾंडु भरणो पवंदव। माण्हू भव में ॿारनि खे बि नथा प्यारनि ऐं वछड़नि खे बि नथा खीर प्यारनि, सभु खीर तोड़े खणी था अचनि। पर मूं वटि जेतिरो खीर हूंदो आहे नी, मां पहिरियों पंहिंजनि ॿारनि खे ड्रव ते पीआरींदी आहियां खीर, पोइ जेको बचंदो आहे न उहो तो वटि खणी ईंदी आहियां। भॻवान खे मां प्रार्थना कंदी आहियां, भॻवान ॿिया त अलाए केॾो खीर खणी आया अथई, पर मुंहिंजा त 2 फोड़ा अथई खाली, पर मुंहिंजो स्वीकार कजां। मां इहा प्रार्थना शंकर भॻवान खे कंदी आहियां, ॿियो त मां कुझु कोन ॼाणा। तॾहिं हौद भरिजे त हू स्वीकार थो करे मुंहिंजो खीर। राजा खे ॻाल्हि सम्झ में अची वई, बराबरि मां त एॾो सख़्तीअ सां सभिनी खे थो चवां त भई खीर घटि ॾींदव त ॾंडु भरणो पवंदव, त हिते खपे भाव। भॻवान भाव जो बुखियो हूंदो आहे। हिते मेले ते जेके भाव सां आया हूंदा न उन्हनि जा त सभु कम थींदा ई, जेके आया हूंदा उन्हनि जा त थींदा ई थींदा। कुझु त भाव खणी ज आया हूंदा, ईअं ई त न आया हूंदा। पर जंहिंखे भाव सचो हूंदो ऐं जेके घर में वेठा हूंदा न त उन्हनि जा कम थियण खां सवाइ न रहंदा। साहिब की जय। हे दर एॾो वॾो आहे, फ़क़ीरनि जो दर आहे। फ़क़ीरी आहे ॾाढी मुश्किल, वॾे सिरड़ो रखणु हथ ते। उन्हनि सिर वॾे ये हथ ते रखिया आहिनि। चवंदा आहिनि हद टपे सो थे ओलिया, बेहद टपे सो थे पीर, हद बेहद ॿई टपे सो थे फ़क़ीर। त असांजा जेके बि संत थी विया आहिनि न, हद बेहद ॿई टपियल आहे। फ़क़ीरी चोलो ॾाढो माना ॾुखियो आहे। चवंदा हे चोलो मुर्दा पाईंदा आहिनि। संत थियणु सवलो कान अथव। माता जन बि चवंदा संत सदाइण सवलो आहे, पर संत जा कम ॾाढा ॾुहेला अथव। ॾुहेला माना ॾुखिया। संत खाली कंहिंखे प्रसाद बि घटि वधि ॾियनि नी त उहो बि असां नथा सही सघूं। उनखे हे ॾिननि, मूंखे बसि हे ॾिननि, चवंदा आहिनि न, उन ते वधीक किरपा अथनि। पर संतनि खे त सभु हिकु जहिड़ा हूंदा आहिनि। वो पखर वारी ॻाल्हि ॿुधल हूंदव न, पखर वारी। मेले ते जीअं पाण हर साल अचूं था, ईअं हिकु फैमिली जा ॿई ज़ाल मुड़ुस हर साल ईंदा हुआ। थोड़ा एजेड थिया त चवनि पिया हाणे ॿारनि खे हेरायूं, असां वञी नथा सघूं, ॿार बि हेरनि ॾिसनि, त नूंहुं पुट खे तयारु था कनि त हिन दफ़े तव्हां वञिजो मेले ते चितौड़।
राजन चयो हा भले। तो माई जेका हुई न उहा पुट खे सम्झाए थी त पुट उते तूं चित्तौड़ वञे न त उते रोटी मिलई या न मिलई, सुम्हण जी जॻह मिलई न मिलई, कुझु बि न मिलई त उते चइजां न कुझु। चित्तौड़ जो दर ॾाढो वॾो अथई। कुझु चइजां न मूंखे हे न मिलियो, मूंखे ही न मिलियो, मूंखे सुम्हण जी जॻह कोन मिली, ईअं न चइजां। चईसि न अम्मा कोन चवंदुसि। चईसि पोइ मेलो पूरो थी वञे न पोइ संतनि खां मोकिलाइण वञिजां, पोइ 500 रुपया बेटा रखजांसि, पोइ तोखे पखर प्रसाद ॾींदई, उहो वठी अचिजांइ। चईसि हा। हे आया चित्तौड़ में जो आया मेले ते त उते त बहारी लॻी पई, पाणी पिया घुरनि त खीर पियो मिले, अखंड भंडारा, अखंड शेवा, सॼी राति चांयूं, सॼी राति नाश्ता, किथे ॾिठा ई न हुजनि। हे पियो वीचार करे त अम्मा पई चए त उते कुझु मिलई न मिलई त चइजां न, हिते त घर खां बि वधीक सुख आहे। सुख आहे की कान्हे? घर विसरी वियो आहे न। जी हिते त सभु थो मिले, अलाए छो अम्मा ईअं चए पई। ॿ ॾींहं त हाणे झटि निकिरी विया, असांजा कीअं निकिरी वेंदा आहिनि ख़बर ई कोन पवंदी आहे। ईअं लॻंदो आहे अॼु त आया आहियूं। पछाड़ीअ मोकिलाइण विया संतनि वटि, 500 रुपया बेटा रखी संतनि वटि। हाणे संतनि जा कम त ईअं हूंदा आहिनि न, कॾहिं लख हथनि में कॾहिं पाई न आहे। तेॾी महिल कोई शेवादारी बि अॻियां कोन हुन ऐं कुझु एॾो प्रसाद बि रखियल कोन हुन। हे जो मोकिलाइण आया त संत हिकिड़ो नेपकिन खयो, पासे में पियो नेपकिन, उन में 2 टे छुआरा विधई ईअं वेड़े ऐं हुन भाईअ खे ॾिनई, हा बाबा हे पखर ऐं प्रसाद। हुन वरितो, हुनखे एॾी ॼाण कोन हुई त पखर माना छा थींदी आहे। असां मां इलाही माण्हू अहिड़ा हूंदव जंहिंखे ख़बर न हूंदी त पखर में केतिरी किरपा भरियल हूंदी आहे। हिनखे तेॾी महिल ई मन में थियो मां 500 ॾिना आहिनि त हीअ बसि पखर, पर अम्मा चयो आहे कुझु चइजां न। हिन वठी खणी रखियो, निकिता। अॻे त पंधु पंधु ईंदा हुआ न, घणो गाॾियूं वाॾियूं घटि हूंदियूं हुयूं। जिते राति पवंदी पोइ उते रही पवंदा हुआ। ऐं अॻे महिमाननि जो एॾो सभु आदर सत्कार कंदा हुआ, केॾी महिल बि वञे केरु। जंहिंखे हाणे किथे राति त रहूं, ॾिठनि त हिकु नंढो घरु हो, उनजो दर था खड़काइनि। हिकु माईअ दर खोलियो, चईसि तव्हां केरु आहियो, किथां आया आहियो, अचो अचो। त हू भाई ॿुधाएसि थो त असां आया आहियूं चित्तौड़ मां, मेले तां। उहा त एॾी ख़ुशि थी वई, अई तव्हां चित्तौड़ मां मेले तां आया आहियो, मुंहिंजा त भाॻ खुलिया। मां बि हिन दफ़े वञणी हुअसि पर वञी न सघियसि, कुझु कमु थी पियो, पर अचो अचो, मूंखे ॾाढी ख़ुशी थी तव्हां आया आहियो मेले तां, तव्हांजी शेवा कंदसि। मां ईअं सम्झंदमि मां मेले जी शेवा करे आयमि। जेको हो रोटी पाणी हिननि खे खाराई, खाई ऐं हिननि आराम कयो। पुछेनि थी त मेलो सुख सां थी वियो? चईसि हा। चईसि संगत सॼी ख़ुशि हुई? चईसि हा। संत गॾियव? चईसि हा गॾिया। चईसि पोइ संत बि ख़ुशि हुआ? चईसि हा संत बि ख़ुशि हुआ। संतनि खां मोकिलाए आयव? चईसि हा मोकिलाए आयुसि। पर चईसि पर छा?
चईसि मूंखे अम्मा चयो त 500 रुपया भेटा ॾिजांसि संत खे, पोइ संत ॾींदई पखर ऐं प्रसाद। चईसि पोइ मां 500 भेटा त ॾिनी, पर पखर मूंखे नेपकिन ॾिनो अथनि, हे नेपकिन ॾिनो अथनि, हेतिरो। चईसि चईसि मां 500 ॾिना आहिनि। चईसि पोइ हिकु कमु कंदे? चईसि चओ। चईसि मां तोखे हिन पखर जा 1000 थी ॾियां, मूंखे इहा पखर ॾेई वेंदे? हे मन में तो वीचार करे, सौदो त लाभ जो आहे, मां त 500 ॾेई आयो आहियां, इहा 1000 थी ॾिए माई। चईसि हा। चईसि ॾे। पखर माईअ खे ॾिनी, माईअ खोले ऐं हिन में छुआरा जेके पियल हुआ न उहे कढी ऐं ॾेसि थी। चएसि थी, इहे प्रसाद अम्मा घुरंदई मेले जो, इहो तूं घर खणी वञ, हीअ पखर मां रखां थी। हुनखे ॼाण हुई संतनि जी, पखर छा थींदो आहे, अखियुनि ते मथे ते पई रखे पखर। चईसि पोइ इहा पखर तोखे संतनि ॾिनी हूंदी त कुझु त चयो हूंदई संत? चईसि हा। चई त वधो वीजो सदाई ख़ुशि रहो। चईसि पोइ इहे अखर बि मूंखे चई वञ, तूं भले संत कोन्हे पर संत जा अखर मूंखे चई वञ। त हुन इहो बि चयोसि, वधो वीजो सदाई ख़ुशि हुजो। माई त ॾाढी ख़ुशि थी वई, 1000 रुपया कढी ॾिनईसि, हू बि ख़ुशि थी वियो, मूंखे 1000 मिलिया। सुबुह जो पंधु पहुता घर आया त माईअ पुछियसि, थी आयव मेले तां? मेलो सुख सां थी वियो? चईसि हा। चईसि मज़ो आयो? चईसि अम्मा ॾाढो मज़ो आयो, तूं त चई पई रोटी टाइम सां कोन मिलंदव, सुम्हण जी जॻह कोन मिलंदव, हीअं कोन हूंदो, उते त ॾाढो आनंद हो, सभु सहूलियत हुई, छा त उते शेवा पिया कनि, शेवादारी ईअं बीठा हुआ। चईसि ईअं मज़ो आयव नी? चईसि हा। माई हुन प्रसाद ॾिनी, चईसि हा हे प्रसाद। ऐं माईअ खां बि इहो विसरी वियो त ख़ाली प्रसाद तो ॾिए, पखर काॾे वई? हुन कोन पुछईंसि ठहियो। थोरा ॾींहं थिया त हे वञनि पोइ ते पवंदा, वञनि पोइ ते पवंदा। माई पई वीचार करे त हूअं मां मेले तां ईंदी आहियां त असांजो धंधो बि सुठो थींदो आहे, घर में बि शांती हूंदी आहे, अॻे खां अग्रह थींदा आहियूं, हिन दफ़े छो एॾो फेर पइजी वियो आहे? घर में बि पूरी शांती नथी लॻे, धंधो बि वञे थो घटिजंदो। त पुट खे सॾु थी करे त पुट मेले ते जो वियव, पोइ तोखे मां सम्झायो त घणेई हो त उते कुझु चइजां न, पर तो उते कुझु चयो छा मेले ते? मेले नाले जा संतनि नाले, शेवादारनि नाले, छोकी शेवादारी बि न ॾाढा वॾा अथव, शेवादारनि खे बि कॾहिं कुझु न चइजे। हे गोदड़ीअ वारा बाबा आहिनि न, जलगांव में वरसी लॻंदी अथनि उन्हनि जी, अञा ताईं लॻंदी आहे, पर जॾहिं इहे हुआ न गोदड़ीअ वारा बाबा, उते एॾी संगत वेंदी आहे जलगांव में, जीअं हिते अचे थी। उते देगियूं चांवरनि जूं लाहे हिकु रूम अथनि सॼो, उन में उटलाईंदा वेंदा आहिनि रूम में, पोइ उहे चांवर जॾहिं छित सां पहुचनि नी, पोइ भंडारो चालू कनि, एॾी संगत ईंदी आहे। भंडारो चालू कयनि, लाइन त वीचारा शेवादारी घणेई कराईंदा आहिनि, हिते बि ॾिसूं पिया था, ॾाढी सहूलियत आहे, सभु कनि था, पर मायूं कॾहिं कॾहिं मुड़ंदियूं कोन्हनि, हिक ॿिए खे धिका ॾींदियूं, मतां न प्रसाद खलास थी वञे। इहा ख़बर कान पवंदी अथनि त साईंअ जे दर ते कमी हूंदी आहे छा? कॾहिं खुटो आहे प्रसाद, कॾहिं असां न खाधो आहे, अहिड़ो ॾींहुं थियो आहे? संगत खे विहारे ऐं खाराइनि पिया, त शेवादारी
जेतिरा अंदरि पंगत भई वेही सघे एतिरा अंदरि मोकिलियनि, बाक़ी उते जंजीर रखी छॾियनि, डोरी भई हाणे बसि ॿिया अंदरि न वञी सघंदा, न वञो। पर उहे मायूं मुड़नि ई न अॻियां वञनि हलंदियूं त शेवादारनि डोरीअ खे थोरो हेॾे कयो, जिते मायूं ईअं बीठियूं हुयूं। चईंसि अम्मा जॻहि कान्हे, थोरो हेॾे थियो। डोरीअ खे जो ईअं धिको ॾिननि त हिकु माई किरी पई। ऐं ॾो त हुननि जो वीचारनि जो कोन हो, पर हिकु माई जो किरी पई त होॾे गोदड़ीअ वारा बाबा गुम थी विया, आलूप थी विया। रोटी सभिनी खाई वरिती। हेॾे चवनि पिया हाणे बाबा खे चऊं त खाइनि, उहे पछाड़ीअ में खाईंदा हुआ, सॼे संगत खे खाराए पोइ खाईंदा हुआ। बाबा खे सॾु करणु विया त बाबा हुआ ई कान, ॻोल्हा में लॻी विया, बाबा कान्हे। ॾाढो ॻोल्हियुसि पिया, हेॾे होॾे। नेठि माण्हू ॻोल्हे वञी हिकु जंगल में ॿ टे माण्हू पहुता, उते वेठा हुआ। तो शेवादारी जेके सॾु करणु वियासीं चवनि पिया बाबा तव्हांखे असां केॾो ॻोल्हियो आहे, सिज अची थो लहे, तव्हां अञा रसोई कोन खाधी आहे, असांखां कहिड़ी भुल थी वई। तो एॾो माना कावड़जी विया, चवनि था संगत खाए धिका ऐं मां खावां रसोई। हू सम्झी विया बराबरि असां माईअ खे हिकु धिको ॾिनो आहे, उहो त घणेई बख़्शायसि, वठी आयसि संत खे। उन ॾींहं खां वठी चवंदा आहिनि त संगत खे कुझु बि न चवंदा आहिनि, भले शेवादारनि खे धिका ॾेई वञनि मायूं, पर हे न चवनि संगत खे। संगत एॾी वॾी, शेवादारी एॾा वॾा अथव। संतनि पाण खां मथे संगत खे कयो आहे। ये माई पुछेसि थी, चएसि थी तो उते कुझु चयो त कोन संतनि नाले? चईसि न मां, उते चवण जहिड़ो कुझु हो ई कोन, एॾो पियो मिले, खाधो पीतो, सॼी राति चांहियूं, सॼी राति नाश्ता, अखंड शेवा, अखंड भंडारा। असां त अहिड़ो मेलो किथे ॾिठो ई कान्हे, अहिड़ो त मेलो। तूं अलाए छो पई घड़ीअ चए त उते चइजां न। चईसि बसि कोन चए पई न? चईसि न ॿियो त मां कुझु कोन चयो आहे, पर चईसि पर वरी छा? चईसि मां जेॾी महिल मोकिलायां पियो न, तो चयो वई 500 रुपया भेटा ॾिजां ऐं संत तोखे पखर प्रसाद ॾींदई। चईसि पोइ? चईसि मां 500 भेटा त ॾिनी। चईसि पोइ तोखे पखर कोन ॾिनई? चईसि हा पखर त ॾिननि, पर हेतिरी पखर ॾिननि, हेतिरो नेपकिन, इन में 2 टे छुआरा विधल हुआ जेके मां तोखे ॾिना अची। चईसि पोइ उहा पखर काॾे कई? चईसि पर तूं चिंता न कर अम्मा, मां त 500 संतनि खे ॾिना, पर जंहिं माईअ मूंखां पखर वरिती न, उन त मूंखे 1000 ॾिना। चईसि पखर ॾेई आहीं तूं? चईसि हा हुन 1000 ॾिना त मां ॾेई आयमि। चईसि तोखे इहा ख़बर कान्हे त हिन पखर में केॾी कृपा भरियल हुई, तूं उहा बि ॾेई आयो आहे। जीअं तूं मेले तां थी आयो आहे त असां वञूं था, पोइ हिते पवंदा, खाधे लाइ बि कोन्हे। माईअ खे ॾाढी चिंता पई थिए त अहिड़ो कमु तो कयो छो? हिन घोट सां ॻाल्हि कई माईअ, चईसि हाणे वरी हलूं पाण संतनि वटि, भुल बख़्शाए अचूं, असांजे ॿारनि जेका कई आहे वरी वञनि था, भुल बख़्शाए था अचनि। हू सॼी ॻाल्हि करे थो ॿुधाएसि त संत मूंखे हीअं चयो त वधो विझो ऐं सदाईं ख़ुशि रहो। त चईसि पोइ त बि तूं न पियो सम्झे, एॾी कृपा तोखे कई आहे, वधो विझो माना छा थियो? चईसि पोइ उहो मां हुन माईअ चयईं मूंखे उहो चई वञ, त मां चई आयमि, पर मुंहिंजे चवण सां छा थींदो? चईसि तुंहिंजे चवण सां भले न थींदो, पर हुन त संत जी भावना रखी तोखे चयो न।
त मूंखे चई वञ। उनखे ख़बर हुई त पखर माना छा थींदो, त असां मां बेलाइन खे ख़बर न हूंदव त पखर में केतिरी कृपा भरियल हूंदी आहे। असांखे कॾहिं कॾहिं मिलंदी आहे नी, पोइ चवंदा आहियूं अहिड़ो वापरियूं थोरी था, चवंदा आहियूं न, चवंदा आहियूं की न। त जंहिं बि संत ॾिनी हूंदी हुन में कृपा त भरियल हूंदी न पखर में, माना असां उहा खोए था छॾियूं। चवंदा आहिनि संतनि जे धड़के में बि कृपा भरियल हूंदी आहे। संत जिणके मीठा लागे, वो धड़को ॾियनि नी, उन में बि अपार कृपा भरियल हूंदी आहे, प्यार समायल हूंदो आहे। संत चवंदा अथव त जंहिंखे असां पंहिंजो सम्झंदा आहियूं नी, उनखे धड़को ॾींदा आहियूं। पंहिंजो सम्झनि माना इहा केॾी वॾी कृपा थी वई, या घटि थी कृपा? पंहिंजो करे छॾियनि, माना इहा वॾे में वॾी कृपा थी असांजे लाइ। पर असां जॾहिं उनजो क़दुरु कयूं, उन कृपा खे बनाए रखूं, असां ॾींहों ॾींहुं वधायूं, अहिड़ा कम कयूं जेके उन्हनि खे वणनि, त ॾींहों ॾींहुं असांजे मथां उहो वधीक कृपा कनि। माउ खे 4 पुट हूंदा आहिनि त 4 हिक जहिड़ा हूंदा आहिनि। माउ खे ॿियाई हूंदी आहे छा? पर जेको आज्ञाकारी ॿार हूंदो उहो वधीक वणंदो के न? वणंदो न उहो वधीक। त असां बि आज्ञाकारी शिष्य बणूं, त गुरुअ खे वधीक वणूं, त सदाईं असांजे मथां 2 हथ रखे। हू पाण ते आहे, कहिड़ियूं ॻाल्हियूं उन्हनि खे वणनि थियूं। हू त सेखारनि ईअं था, मिठो ॻाल्हायो, हिक ॿिए खे प्यार ॾियो, कूड़ न ॻाल्हायो, क्रोध न कयो, कंहिंजी निंदा न कयो, कंहिंजो बुरो न सोचियो। राति ॿुधो न संतनि चयो त कंहिंजो बुरो खाली सोचींदव न मन में, त 10% नुक़सान असांखे पाप माना भोगणो पवंदो। ऐं भलाईअ जो बि ईअं आहे, कंहिंजे लाइ भलो सोचींदासीं त एतिरो वरी पुण्य बि 10% असांजो जमा थींदो वेंदो। त केॾा फ़ाइदा आहिनि, छो असां कंहिंजो बुरो सोचियूं? ऐं दादी जन चवंदा आहिनि त पंहिंजो भलो ई नथियूं करे सघो त ॿिए जो भलो कीअं करे सघंदव? पंहिंजो भलो नथियूं करे सघो माना पाण खे ख़बर आहे असांजो भलो छा में आहे। कूड़ ॻाल्हाईंदासीं त असांजो भलो कान्हे, क्रोध कंदासीं त असांजो भलो कान्हे, निंदा कंदासीं त असांजो भलो कान्हे। इहे सभु ख़बरूं आहिनि न, पोइ बि असां ॼाणी वाणी उहे कम कयूं था। फलाणी ईअं थियो, नंढी ॾेराणी ॾाढी सुठी अथईसि पर वॾी ईअं अथसि, ऐं कीअं असां हुनजे घर रहंदा हुजूं, वॾी ऐं नंढी असां ॾिसी आया आहियूं। जीअं बि उहे हलनि उन में तुंहिंजो छा। असां पाण खे ॾिसूं न त मां कीअं थी कंहिंसां हलां, मां घर में ॾेराणियुनि सां कीअं थी हलां, निणान सां कीअं थी हलां, वॾनि सां कीअं थी हलां। पाण में कॾहिं निहारियो आहे? रुगो ॿियनि ॾे ध्यानु, बसि उहा ईअं थी करे, उहा ईअं थी करे, उहा ईअं थी करे। ॿियनि में असांजो कमु ई कोन्हे, उन्हनि सां अनवटो ई गॾु कोन्हे, पोइ छाजे लाइ था ॿियनि जूं ॻाल्हियूं कयूं? वरी ॻाल्हियूं करे करे वरी चवंदासीं गिला नथा कयूं, या वहिंवारी ॻाल्हि ईअं चवंदासीं, माना मां सही आहियां।
पर उन मां मतिलबु छा? माता जन चवंदा त पाणी पंहिंजो विलोड़ियो, छाई मए पंहिंजो छाई मयो। तॾहिं त सम्झ कोन हूंदी पाणी विलोड़ण माना छा। पाणी विलोड़ींदासीं त कुझु निकिरंदो, खीर विलोड़ींदासीं त निकिरंदो न मखण। त असां अजायूं ॻाल्हियूं पिया था कयूं, फालतू ॻाल्हियूं, जंहिंमां न खड़ न तेल निकिरे, कुझु वरे ई न जंहिंमां, अहिड़ियूं ॻाल्हियूं खणी वेठा हूंदा आहियूं। जेको मेन कमु आहे, जंहिंजे लाइ असां हिते आया आहियूं, अहिड़ो अनमोल मानुष जनम असांखे मिलियो आहे, छाजे लाइ मिलियो आहे? खाली खाइण पीअण लाइ कोन मिलियो आहे। ये खाइनि पीअनि त पशु पखी बि था असां वांगुरु, पर भॻवान जेका पशुनि में ऐं इंसान में फ़र्क़ु कयो आहे उहा सम्झ जो। ॿिए कंहिं में जूण में सम्झ आहे? हिकु इंसान में ई सम्झ एॾी भरी अथई जो उनखे सभु ख़बर पए थी त संत छा थींदा आहिनि, सत्संग छा थींदो आहे। पशुनि खे ख़बर पवंदी छा त हिते हींअर मेलो लॻल आहे, सत्संग थिए थो त हलूं, ऐं ईंदा त अचणु ॾींदासीं छा? अचणु ॾींदासीं? ऐं माण्हू कहिड़ो बि हुजे, भले ग़रीब हुजे, उनखे चवंदासीं अच अच वेह अच सत्संग ॿुध। त असां पंहिंजी क़ीमत ई पाण कोन कई आहे, त पोइ वरी ॿिया कीअं कंदा? अनमोल श्वास कहिड़ा मिलिया आहिनि असांखे, हिकु हिकु श्वास केॾो क़ीमती आहे। उमिरि पूरी थी वेंदी त हिकु बि श्वास वधीक मिलंदो? मिलंदो हिकिड़ो? जेके उते लिखाए आया हूंदासीं उहे ई असांखे मिलणा। जेके बचिया आहिनि उहे त सजाया कयूं। हाणे अॻे चवंदासीं सम्झ कान हुई, सम्झ कान हुई, हल कोन हुई उहा वई ठहियो, वई सा वई बाक़ी हल बणाए, मूड़ी माॻे वञ न लुटाए। वई उहा त वापसि न ईंदी, पर जेका बची आहे उहा त असां संवारियूं। हाणे त सभु सम्झ आहे न, सभु ख़बर पए थी हींअर त हे रस्तो सही आहे, ग़लति आहे। पोइ बि कहिड़ो असां सही रस्ते ते हलिया आहियूं, केॾो बि ॿुधूं उहे ई लाटूं उहे ई चुग। जेतिरो थिए करे वठूं, जेसिताईं इहे श्वास हलनि था न, करे वठूं। मेन कमु आहे असांजो सत्संग, शेवा ऐं सिमरन। इहे टे कम करण असां हिते आया आहियूं, इन खां सवाइ चाड़ो ई कोन्हे। या कहिड़ा बि कम कंदासीं, खणी करोड़ कमाईंदासीं, पर उन मां पाई बि गॾु हलण वारी कान्हे। हे धन जेतिरो गॾु कंदासीं उहो असांखे हिते बि साथ ॾींदो ऐं परलोक में बि गॾु हलंदो। बोलो सतगुरु देव भगवान की जय। आओ हलिया, आओ हलिया मुंहिंजे अंगण में आओ हलिया मुंहिंजे अंगण में। मोटे तोड़ वारी मुंहिंजी माता, तोखे यादि कयां नीअरा। कोरी नार वारी मुंहिंजी मां,
तोखे यादि कयां ॾींहरा ओ जी जल खप तुंहिंजे महर जो आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में जॾहिं दुखेरा आया वेझ मुंहिंजे मां दुख में यादि कयो जॾहिं दुखेरा आया वेझ मुंहिंजे मां दुख में यादि कयो तो महर करे दर्शन ॾेई पंहिंजो फर्ज तो पूरो कयो तो महर करे दर्शन ॾेई पंहिंजो फर्ज तो पूरो कयो ओ जी जल तो चरण थी अचां चरणनि में पंहिंजे जाए तुंहिंजे जाए आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में कीअं जीअंदी मछली जल बिना बचा जीअंदा न अमर बिना जीअं जीअंदी मछली जल बिना बचा जीअंदा न अमर बिना तुंहिंजी शरीर दी मुंहिंजी माता मुंहिंजी तो बिना की न सरे तुंहिंजी शरीर दी मुंहिंजी माता मुंहिंजी तो बिना की न सरे ओ मिठड़ी मुखां तूं पर न थे जाए आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में दुनिया है दरिया वॾो जंहिंमें अचनि था लहरूं लोॾा दुनिया है दरिया वॾो जंहिंमें अचनि था लहरूं लोॾा हलायूं विकारनि सां पंहिंजे पोतीअ सां ढकिजाए पर हलायूं विकारनि सां पंहिंजे पोतीअ सां ढकिजाए ओ अमर अची मूंसां पास आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में कीअं जोड़ वारी मुंहिंजी माता तोखे यादि कयां ॾींहरा घोड़ी नार वारी मुंहिंजी माता तोखे यादि कयां ॾींहरा ओ जी जल खप तुंहिंजे महर जो आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में भले सारे जग जो प्यार मिले पर महिरत तुंहिंजी खपे भले सारे जग जो प्यार मिले पर महिरत तुंहिंजी खपे दुनिया खे कोई गम न आहे पर साइथ त तुंहिंजी खपे दुनिया से कोई गम न आहे पर साइथ त तुंहिंजी चवंदा आहिनि भई तव्हां चवंदी आहियो दुनिया रुसे पर दुनिया रुसण में वणंदी ॻाल्हि पर मासी चवंदा त हिन करे असां इहो पॉइंट करे छॾियो आहे दुनिया कॾहिं न रुसंदी जॾहिं साइथ त तुंहिंजी खपे ओ मिठड़ी तुंहिंजे चरण थी झुका आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में ॾाढे तोड़ वारी मुंहिंजी माता तोखे यादि कयां ॾींहरा घोड़ी नार वारी मुंहिंजी माता तोखे यादि कयां ॾींहरा ओ जी जल खप तुंहिंजे महर जो आओ हली आओ मुंहिंजे अंगण में आओ हली आओ मुंहिंजे अंगण में भले शाम तेरा दुनिया देखा पर भंडारो तो तुंहिंजो खपे भले शाम तेरा दुनिया देखा पर भंडारो तो तुंहिंजो खपे एॾो पाणी पी तो दरियाहन जो पर जल तक प्याजो खपे एॾो पाणी पी तो
दयान जो पर चल सको त्याजो खपे ओ मिठड़े सपने में हलिया आओ हलिया मुंहिंजे अंगर में आओ हलिया मुंहिंजे अंगर में चए तोरा वारी मुंहिंजी माता तोखे यादि कया ॾींहरा थोरी नार वारी मुंहिंजी माता तोखे यादि कया ॾींहरा ओ जी जल खप तुंहिंजे महर जो आओ हलिया मुंहिंजे अंगर में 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 आओ हलिया मुंहिंजे अंगर बोलो मासी चवंदा दुनिया रुसंदव ई कोन जे हिन लड़ ते लॻंदो चवंदीमांसि मासी हुन भॼन में आहे दुश्मन थिए भले दुनिया असांजी चवंदी थींदी ई कोन जेके हिन लड़ ते लड़ंदा सच में न थींदव जे साईं दर ते पाण कुटंदासीं पंहिंजे मिठड़े मिठड़े गुरुदेव खे पंहिंजे प्यारे प्यारे लाला राज खे कॾहिं न विसारण खपे समझजेला समझजेला पंहिंजे प्यारे गुरुअ जी मूरत खे पंहिंजे प्यारे गुरुअ जी मूरत खे मन मंझे विहारण खपे समझजेला समझजेला दुनिया जा सभु लाॻा पढ़ाए हिकिड़े गुरूअ सां दिलड़ी लॻा दुनिया जा सभु लाॻा पढ़ाए हिकिड़े गुरूअ सां दिलड़ी लॻा मिलियो नहीं जो ज्ञान गुरूअ वटां कंहिंखे दिल सां दिया मिलियो नहीं जो ज्ञान गुरूअ वटां कंहिंखे दिल सां दिया गुरूअ जे ॿुधायल वचननि खे गुरूअ जे ॿुधायल वचननि खे मन मंझे विहारण खपे समझजेला समझजेला पंहिंजे मिठड़े मिठड़े गुरुदेव खे पंहिंजे प्यारे प्यारे लाला राज खे कॾहिं न विसारण खपे समझजेला समझजेला दुनिया जा सभु बंधन जो हिकिड़े गुरूअ सां जिंदगी जो दुनिया जा सभु बंधन जो हिकिड़े गुरूअ सां जिंदगी जो मौत अचई भले ॿार वञे पर पंहिंजे गुरूअ सां मोह न मोह मौत अचई भले ॿार वञे पर पंहिंजे गुरूअ सां मोह न मोह पंहिंजे इष्ट देव जे साम्हूं पंहिंजे इष्ट देव जे साम्हूं नफ़रत सां न निहारण खपे समझजेला समझजेला पंहिंजे मिठड़े मिठड़े गुरुदेव खे पंहिंजे प्यारे प्यारे लाला राज खे कॾहिं न विसारण खपे समझजेला समझजेला पहिरीं गुरूअ जा तोबा
मन धन वाणी बेटा दरे कोई राज गुरु दो तन मन धन वाणी बेटा दरे गुरु दे दया सा दे लेके गुरु दे दया सा दे लेके हर घर में सिंगारण कभी समझ जेला समझ जेला ओ पंजे मिठड़े मिठड़े गुरुदेव के पंजे प्यारे प्यारे लाला राज के कदरें न विसारण कभी समझ जेला समझ जेला शरदा रखी जया सिरे सटो समझ दुनिया पेनिया खटो शरदा रखी जया सिरे सटो समझ दुनिया पेनिया खटो जैनिया डोर गुरु के पंहिंजो जन्म मरण जो चकर कटो जैनिया डोर गुरु के पंहिंजो जन्म मरण जो चकर कटो ओ कन्या कदर करे गुरुदेव संदो दासी कदर करे गुरुदेव संदो जन्म के सुधारण कभी समझ जेला समझ जेला ओ पंहिंजे मिठड़े मिठड़े गुरुदेव के पंहिंजे प्यारे प्यारे लाला राज के कॾहिं न विसारण कभी समझ जेला समझ जेला आयो मेलो मुझे सतगुर जो आयो मेलो साईं लाला राज जो मिली सब मौज कयो मिली सब मौज कयो गुरु दर ते साईं दर ते मत खुश खुश ॾाढी आया मत खुश खुश ॾाढी आया हरे हो खुश खुश ॾाढी आया मत खुश खुश ॾाढी आया के गुरुअ मूंखे यादि कयो के साईं मूंखे यादि कयो गुरुअ दर ते साईं दर ते मूंखे ॾींहं जो सॾिड़ो आयो मूंखे ॾींहं जो सॾिड़ो आयो मूंखे ॾींहं जो सॾिड़ो जो सॾिड़ो आयो के ॾींहं चार मोकल ॾियो के ॾींहं चार मोकल ॾियो गुरुअ दर ते साईं दर ते आयो मेलो मुंहिंजे सतगुर जो आयो मेलो साईं लाला राज जो मिली सभु मौज कयो मिली सभु मौज कयो गुरुअ दर ते साईं दर ते जेको पाणे पिया थींदा कमकार पाणे पिया थींदा हरे हो कमकार पाणे पिया थींदा कमकार पाणे पिया थींदा मता काई फिकर कयो मता काई फिकर कयो गुरुअ दर ते साईं दर ते आयो मेलो मुंहिंजे सतगुर जो आयो मेलो साईं लाला राज जो मिली सभु मौज कयो मिली सभु मौज कयो गुरुअ दर ते साईं दर ते जन में
अरे हो माता वेंदस की नकी मुड़ंदस माता वेंदस की नकी मुड़ंदस खुशीअ सां मोकल ॾियो खुशीअ सां मोकल ॾियो गुरुदर ते साईं दर ते वाह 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 मां बणजी कबूतर वाह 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 साईं राम दर वाह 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 साईं लाला राज दर वाह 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 मां किट किट गाया वाह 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 परड़ा परकाया वाह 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 मां किट किट गाया वाह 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 परड़ा परकाया वाह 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 जय वक्त कया दीदार साईं हो हिकदम से हाज़िर मां बणजी कबूतर वाह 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 मां बणजी कबूतर वाह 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 साईं राम दर वाह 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 साईं लाला राज दर वाह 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 साईं के सदाई वाह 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 मेरन सनिहारा वाह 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 साईं के सदाई वाह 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 मेरन सनिहारा वाह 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 साईं जो नरमा परड़न संभवाया साईं जो नरमा परड़न संभवाया माची बसार खे रोज चुमा बणी जा उठ जो चाकर मां बणजी कबूतर वाह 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 मां बणजी कबूतर वाह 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 साईं नैना राम दर वाह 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 साईं लाला राज दर वाह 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 मारे रोज गया वाह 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 मारे रोज गया वाह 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 साईं के सलामी वाह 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 साईं के सलामी वाह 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 साईं के सलामी वाह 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 हर वक्त कयामा साईं जी गुलामी हर वक्त कयामा साईं जी गुलामी तू मूंखे पिंजरे में पाले जीअं सम्झे बहितर मां बणजी कबूतर वाह वाह मां बणजी कबूतर वाह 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 साईं राम दर वाह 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 साईं लाला राज दर वाह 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 पेरन में बदी मां वाह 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 पेरन में बदी मां वाह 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 घुंघरू छिमकाया वाह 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 घुंघरू छिमकाया वाह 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 साईं राम जी तुम्हे जाया साईं लाला राज जी रूपे जाया मां भर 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 काया पर पंहिंजा मां बणजी कबूतर वाह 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 मां बणजी कबूतर वाह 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 साईं लाला राज दर वाह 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 साईं लाला राज दर वाह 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 किट किट गाया वाह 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 फिर गाया वाह वाह जय वक्त कया दीदार साईं जो हिकदम थे हाज़िर मां बणजी कबूतर वाह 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 मां बणजी कबूतर उहो नची त ॾेखारे जेको साईं जो दीवानो उहो नची त ॾेखारे जेको नची नथो सघे जेको नची नथो सघे उहो तारियूं न वॼाए जेको नची नथो सघे उहो तारियूं न वॼाए जेको साईं जो दीवानो जेको साईं जो दीवानो उहो नची त ॾेखारे जेको साईं जो दीवानो उहो नची त ॾेखारे जेको नची नथो सघे उहो तारियूं त वॼाए जेको नची नथो सघे उहो तारियूं त वॼाए जेको साईं जो दीवानो जेको साईं जो दीवानो उहो नची त ॾेखारे जेको साईं जो दीवानो लोली गई लाल तोखे वीर बणाया लोली गई लाल तोखे वीर बणाया तोखे अमीर बणाया वीर बणाया तोखे अमीर बणाया शाहूकार बणाया लोली गई लाल तोखे वीर बणाया
लोली दई लाल तो के वीर बनाया राजा हरिश्चंद्र जय गानी रामचंद्र मंग कंधे राजधानी राजा हरिश्चंद्र जय गानी रामचंद्र मंग कंधे राजधानी गंभीर जड़ो तो के शेर बनाया गंभीर जड़ो तो के शेर बनाया लोली दई लाल तो के वीर बनाया वॾो परियो आॾो ॿुढो थींदो संतन जी शेवा कंदो એના પાસે ખાચો એના પાસે ખાશે हाँ तो दीदी गायो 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 लो तुम आओ हाँ जल्दी बेड़ो आखिर पहुंची वियो अथव चित्तौड़ मस मस चित्तौड़ पहुता आहियूं केॾा ॾींहं राह ॾिठीसीं पर पुठियां बेड़ो ईंदव तमिंजे साईं जो पाणी तरंदो ईंदो बेड़ो तमिंजे साईं जो पाणी तरंदो ईंदो पाणी तरंदो ईंदो तंहिंखे लहंदो ईंदो पाणी तरंदो ईंदो तंहिंखे लहंदो ईंदो ओ बेड़ो तमिंजे बेड़ो तमिंजे भाग ईंदो वेठी आया भाग घुमण ईंदो गजा मिठा करे ॾींदो मेवा भाग जा मिठा करे ॾींदो बेड़ो तमिंजे बेड़ो तमिंजे पाणी तरंदो ईंदो जंहिंखे लहंदो ईंदो पाणी तरंदो ईंदो जंहिंखे लहंदो ईंदो लोली दई लाल तो के वीर बनाया लोली दई लाल तो के वीर बनाया तो के अमीर बनाया वीर बनाया तो के अमीर बनाया शाहूकार बनाया लोली दई लाल तो के वीर बनाया लोली दई लाल तो के वीर बनाया तो के लाल घणी तो के लाल घणी बुद्धि बोध बजा तू ते समझ खणी बुद्धि बोध बजा तू समझ खणी लोली लाल लोली लोली लाल लोली तू ते अलग आई वो सारी संगत वेही रहो दीदी सभिनी के पाण ई जोड़न में हाँ वेही रहो अरे किरी न पाओ हिक ॿिए खे टेड़ायो न वियो मन मुंदो सल गयो सतगुरु सब कुछ पातो ओ मन मुंदो सल गयो सतगुरु सब कुछ पायो
प्यारी साथ संगत से सभई वेही रहो त आनंद ईंदो मथ मथ अहिड़ो मौक़ो मिलियो आहे मिलण जो सभई वियो त मज़ो ईंदो ससीअ जो मन तो लॻो सब कुछ पायो हो मन तो लगायो सतगुर सामना तोखे पाए सब कुछ पातो हो जोर लगे बड़ पिया आया बबल मपला दी खुशियां विमला सत के आनंद में सभई वेही रहो सभई शांति सां वेही रहो सब कुछ पातो मन तो लगायो सतगुर सामना सब कुछ सतगुर कॾहिं सदाई ठाहींदो आहे नाम जो सचो सौदो कयो नाम जो सचो सौदो कयो भल मुझ पंहिंजो कयो सतगुर सामना तोखे पाए सब कुछ पातो ओ मन तो लगायो सतगुर सामना तोखे पाए सब कुछ पातो मीरा मनाया आया सजन मात आया राधा मनाया जगह करा जगह सब कुछ पातो ओ मन को लगायो सतगुर सामना तोखे पाए सब कुछ पातो काशी भी देखा मथुरा भी देखा चित्तो न देखा देखा काशी भी देखा मथुरा भी देखा चित्तो न देखा तो क्या तूने देखा देखा तो पत्थर पड़ा था दूर से देखा तो पत्थर पड़ा था राम गुरु सामना तो पाए सब कुछ पातो ओ मन मुझको जंहिं बि दर्शन करे वरितो हुजे पेर कई वरितो हुजे
उहा संगत शेवा में हले उते खपनि शेवादारी भंडारे जी शेवा में हलो उथो नंढियूं लेकिन सभु हलो उठ उठ सभई उथो शेवा में हलो पुठियां प्रसाद वठंदा वञो था सभई दीदी दीदी हिकु दफ़ा ओम शांति खाली चई